भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। दक्व न्हापां नेवाः युट्युबया ताःहाकः आयु कामना याना। आः लुया विषयलय् बिचाः धाःसा न्हापा चाहिँ मतलब, बा बौपिं, औपिं नाप हे च्वनाः आखः नं ब्वनेगु, औपिं नाप हे च्वनाः ज्या नं यायेगु, उ परम्परा न्हापा दु। आः थें मनूत यक्व मरु। आः थें जब अले होमवर्क यक्व माः, न्हापां दनाः आखः ब्वनेगु अवस्था नं मखु न्हापाया अवस्था। अय्‌जुयाः आखः नं ब्वनेगु, अले औम्ह नाप च्वनाः मि ख्वायेगु, हिंग्वाःयात मि दय्‌काः, लुँ ला क्वाकिकाः, ज्या स्यने वनेगु मौका। उबलय् चाहिँ झी चाहिँ, आः झी सन्त 67 वर्ष दत। धायेबलय् 13 वर्ष दुबलय् चाहिँ जिं थ्व ज्या सुरु याना। धायेबलय् झन् झन् न्यागू पुस्ताया ल्वहंनिं वनाच्वना। 50-55 वर्ष न्ह्यःया ज्या व आःया ज्याया अन्दाज याये खःसा आकाश व पातालया तापाः उलि हे तापाः। छाय्‌धाःसा न्हापा चाहिँ मतलब सिजनल रूपं ज्या यायेमाः। आः 12 महिना सिजन दय्‌का जुल। छाय्‌धाःसा मनूतय्‌सं लुँ वःगु हे अप्वः यानाः, बैंक ब्यालेन्स तये थें मनूतय्‌सं लुँ वः मुंकाः तयाः उकिं लवः कायेगु प्रथा झी नेपालय् गु दु, सायद मेगु देशय् दइ मखु। झी नेपाल भाषा क्षेत्रय् दुहां फुगु धइगु हे जिगु दक्व न्हापां सुरु जूगु धइगु पुलांगु पद्मोदय स्कुल, हिमालय आध्यमिक माध्यमिक विद्यालय धइगु छगू प्रतिसर्गय् दु। अन स्कुलंनिसें अन स्कुलय् जि ब्वनागु खः। अन स्कुलय् ब्वनाबलय्, नेपाल भाषा सम्मेलन, थाय् थाय् सम्मेलन स्वः वनेगु, सांस्कृतिक कार्यक्रम स्वः वनेगु, अले न्हापा न्हापा ला दबू दबूलय् यनीबलय् दबू दबू प्याखं स्वः वनेगु दु। अले प्याखं स्वः वनेगु, उकिं जितः भचा अप्वः प्रभावित याःगु खः। अले जि एसएलसी ब्यूपिं न्ह्यः, जि चाहिँ मतलब, अले हेडमास्टर नाप जि ल्वाः वने पासापिं मुंकाः ल्वाः वनागु दु। जिमित नं नेपाल भाषा ब्वने दयेगु, ब्वने माल, जिमित टिचर तये माल धाइबलय् वय्‌कलं हेडमास्टर न्ह्याबलें टिचर हे मरु, छिमि निम्ह स्कुलय् तये फइ मखु धाइ। अय्‌जुयाः चाहिँ जि चलाखि जुयाः 8म्ह 10म्ह मिस्त मिजं फुक्क खाकाः, 10म्ह दे खाकाः जिमि आः छि मदु, नेवाः भाषा ब्वनीपिं, जिमित टिचर माल धकाः हेडमास्टर नाप ल्वाः वनाबलय् हेडमास्टरं दक्व न्हापा तइ बुद्ध सायमित टिचरया रूपय् जिमिगु न्ह्यःने थने। अनंलिसें अले पासा जिपिं फुक्कं, बुद्ध सायमि कविता ग्रन्थ ब्वंकी, वय्‌कलं छगू निगू, भाषा विषयलय् कनागु, नापं तुं अथे हे थें, सभागृह एकेडेमी विभिन्न थासय् कार्यक्रम जुइबलय् पद्म दाइ ख्वइगु। थुकिं तसकं जिमित प्रभावित याःगु दु। पद्म दाइ कैयौं पटक ख्वइ। थुलि थुलि मछि धनाढ्य मनूतय्‌सं झीत विज्ञापन छपु नं मब्यू धाइ, धाक्वलं ग्यानाः खँ ला मछू। तर उ मब्यू जूगुलिं अले थुकी हे भाषा क्षेत्रय् विज्ञापन नं बीमाः धकाः, जि होबा वया पासापिन्त यक्वसिनं थुइकेगु ज्या याना, यानाबलय्, अप्वः थें यानाः थ्व साहित्य सम्मेलन, संगीत सम्मेलनं जितः यक्व प्रभावित याः। कृष्णदेवी महर्जन, छम्ह शकुन्तला मानन्धर, छम्ह जि हे जुल, अले छम्ह माणिक श्रेष्ठ, सुसु जुल द ल्वःल्हाःगु, तर जिमि 10म्ह ति उबलय् पासापिं दु। नापलाः, जिमि स्वम्ह आः तक नं नापलाः दु। वय्‌कः बिहा जुयाः वन, आः थ्व जुजुकाइ छम्ह दु, व म्ये हालीम्ह जुल। जुजुकाइ द, महेन्द्र क्याम्पसय्। व छम्ह दु, मेम्ह चन्द्रशोभा व शकुन्तला आः तक नं नापलाः। आः तक चाःहिला मदु देशय्, फुक्क फुक्क देशय् बांलाः। थ्व एसियन कन्ट्री अप्वः जितः वने यः। दक्व अप्वः जिगु व्यापारिक दृष्टिकोणं नं चूलाकातःगु जितः ब्याङ्कक खः। ब्याङ्कक खःसां नं ब्याङ्कक धइगु थाय् बुद्ध धर्म प्रभावित देश खः। देशया नां काये खःसा जापान, सिंगापुर जुल, मलेसिया जुल, इन्डोनेसिया जुल, लाओस जुल, कम्बोडिया जुल, म्यानमार जुल। थ्व फुक्कं देशय् थःथःगु लाइनय् फुक्कं थःथः हे दु। प्रभावित गुखे फुक्क देशं प्रभावित लाकाच्वंगु दु। जापान वंसा जापानय् अलग हे सिस्टम, सिचुएसन अलग हे दु। धर्मप्रति आस्था इमिगु अलग हे वनाच्वंगु दु। सिंगापुर धाःसा अथे, श्रीलंका धाःसा अथे, अथे म्यानमार धाःसा अन अलग हे देश, फ्वंजित धइगु हे दइ मखु म्यानमार धाःसा। अन भिक्षु हे भिक्षुत दइ, देगः हे देगःत दइ, तसकं न्ह्यइपुगु थाय्। लाओस व कम्बोडिया नं ब्याङ्ककं प्रभावित देश। लाओस, कम्बोडिया, भियतनाम, थुइ फुक्क झी चाःहिलाच्वंगु थाय् जूगुलिं छगूसे छगू छगूया महत्व दु थ्व देशय्। अय्‌जुयाः थ्व हे देश दक्व बांलाः, थ्व हे देश दक्व ज्यू, थ्व हे देशय् दक्व न्ह्यइपुसे च्वं धइगु, गनं हे मदु। नेपालया विकास यायेथाय् मेपिनिगु दाँजोय् न्ह्याः वनेगु थाय् जिं नं यक्व खना। जिं नां कयागु गुगु देश स्वयाः नं झीगु देश कमी मजू। झीगु देश छाय् कमी मजू धायेबलय् थ्व पहाडय् पहाडं जानाः नं थ्व बांलाक ज्यू थाय्। थ्व चाहिँ मतलब पब्लिकतय् मनू मात्रयात प्रभावित याये फुगु थाय् धायेबलय् झीगु देश हे खः। थाय् थासय् पहाड पहाडया कुँ कुचा, गल्ली गल्ली, थासय् थासय् चाहिँ मतलब विभिन्न उद्योगत, विभिन्न हस्पिटलाइजत, विभिन्न ततःधंगु बोर्डिङत थाय् पहाड पहाडय् कुँचा कुँचा खुले यानाबिल धाःसा सायद व थज्याः विकसित देश मेगु दइगु का मखु। धिबाप्रति लालच मदुपिं व्यक्तित्व, धनाढ्य व्यक्तित्व, धनाढ्यपिं मनूत वा राष्ट्रयात विकास याये धकाः बिचाः यानाः जिगु देश नं बांलाक याये धकाः धाःपिं म्हुतुं जक मधासे ज्या यानाबीपिं व्यक्तित्वत स्वल धाःसा यक्व यक्व दु। अय्‌जूगुलिं अज्याःपिं मनूतय्‌त कयाच्वनाः न्ह्याः वने फत धाःसा झीगु देश कमी जुइ मखु, झीगु देश नं थाहां वनी, बांलाके फइ। पासा धर्मकृष्ण श्रेष्ठ, पासा माधव धिताल, जि। जिपिं स्वम्ह छकः चाइना चाःहिउ। जिपिं उस्सि धाःगु थासय् भगवान बुद्धया दर्शन यायेत जिपिं उस्सि वनेत सुरु यानागु। बसय् च्वना, बसय् च्वनाबलय् उस्सि बसय् झाये धुंकल, मनू झाये धुंकल, जिमित धर्मकृष्ण दाइयात छि झाये मवः धयाः जिमित साल तमाम यायेगु, जि चाहिँ वये फइ मखु, छिपिं निम्ह हुँ। जिमित ल्याङ्ग्वेज मस्यू, भाषा भिषा छुं मस्यू, नये माःसा, त्वने माःसा, च्वने माःसा, छुं हे मस्यू, समस्या वइ धाःबलय्, बस छगुलिइ ला मनू ला तन्न दये दइ नि, न्ह्याम्ह नं छम्ह नं दये दइ नि धकाः धाल। का ज्यू का, वना। का बसय् च्वना, गन गन का, 9 बजे जुल, 10 बजे जुल, 12 बजे जुल, गनं हे मदु। बल्ल बल्ल 11:30 बजे छथाय् का बस दिकल। आः नये, आः झाने थाय् थन हे मखा जि। आः 12, 11:30 बजे दिकू। आः थन हे झाने जुइ, आः थन सुं खँ ल्हाःसां मरु झीसं मानय् नं। अले बसय् छं हे इङ्ग्लिस खँ ल्हाःसां। का नं आइपिं ल्यूल्यू का रे, आइपिं ल्यूल्यू ल्यूल्यू वना। थ्व बंगला थें न्याः थाय् तयाः दु, छेँ नं यक्व हे बांलाः। इपिं ल्यूल्यू मिस्त छगू लाइन बांलाः, मिस्त छगू लाइन बांलाः। जिपिं ल्यूल्यू ल्यूल्यू वना, गन नये थाय् जुइ, अल्ला, बाथरुम दुका ला। भाषा मस्यू कारणं यानाः, जिपिं छुं मसीकाः नं नये पित्याकाः नं अन थ्व ध्वान माल। भाषाया गुलि महत्त्व दु जुयाच्वन। धकाः अन छगू महसुस याना। अन उसे भगवान दर्शन यानाः क्वहां वया। उसे भगवान दर्शन यानाः क्वहां वयाबलय् नये पित्याः वल धकाः छम्हस्यां हेलो, हेलो धकाः सःतल। आः थ्व हेलो धकाः सःतल, नये पित्याः थ्व इङ्ग्लिस खँ सः मजुइ का। दुहां वना, होटलय् वना च्वना, मेनु फुक्क चाइनिज भाषां तयातःगु दु। इङ्ग्लिस भाषां तयातःगु दु। थथे यानाः जिमि स्वयाः अय्‌पट्टि नयेपट्टि धकाः मेपिन्सं नयाच्वंपट्टि क्यना। क्यनाः अर्डर बिया। नयेबलय् कम से कम अथे स्वम्हस्यां ला यक्व हे ध्यबा का। यक्व हे स्वम्हस्यां तल, नयेगु छम्हस्यां आः दयाः। फुक्क यक्व ला हलं नं चाकुसे च्वं, जा हलं नं चाकुसे च्वं, क्यं हलं नं चाकुसे च्वं, चाकु चाकु जूबलय् ला नये मखं जिमिसं अथें त्वःता धाःसा भाषा मस्यू कारणं यानाः थ्व छगू नं जिमिसं दकलय् गुबलें ल्वःमंगु छगू चाहिँ मखु घटना जिमित जूगु दु। झी भाषाया क्षेत्रय् यक्व हे चाहिँ मतलब झीसं चाहिँ मतलब छु धाइ नि, कय्‌केगु च्यः बुद्धि, च्यः प्रवृत्ति कयाः चाहिँ मतलब झी मांबौपिं, दाजुकिजा तःकेहेँपिं फुक्कं वं जूगुलिं झीथाय् चाहिँ मतलब थ्व प्रवृत्ति झीसं विकास याये फइ। व नकतिनि जिं धया थें भाषा मस्यू कारणं यानाः जिपिं नये तक नं मखंक वयेमाल, लः तक नं त्वंके मखंक वयेमाल। अय्‌सा भाषा धइगु न्ह्यागु हे भाषा जुइमाः तःधं, अझ थःगु भाषा दकलय् तःधं। थ्व झीगु भाषा खः, झीगु राष्ट्रियताया भाषा खः, जितः ब्वलंकूगु भाषा खः धकाः थुइका वन धाःसा भाषा विकास अवश्य नं जुइ, थाकुइ मखु। थ्व चाहिँ मखु, मचाया मांपिन्सं विशेष कुतः यायेमाः। अय्‌जूगुलिं थुकी दकलय् तःधंगु देन मांपिनिगु खः। मांपिन्सं थ्व कुतः यायेमाः। छुं ज्या मांपिन्सं थ्व कुतः मयात मचायात थःगु भाषां मब्वंकल धकाः धाःसा कन्हय् वनाः व मस्तय्‌सं थः मांपिन्त च्यः बुद्धि जिमित स्यंगु जुल नि, धिक्कार धकाः धिक्कार मयाइ मखु। अय्‌जूगुलिं जि नेवाः खः, जि नेवाःतय् जिगु राष्ट्रिय भावना जिके दय्‌केमाः, जि नेवाःया मांभाय् धकाः धइगु जिके थ्व चाहिँ पहिचान खः, थ्व तंके मज्यू धइगु भावना दत धाःसा जिं स्वयेबलय् थः मस्तय्‌त, अझ व्यापारीतय्‌त जिं धाये। व्यापारीतय्‌त छु धाये धाःसा प्रत्येक पसः दुपिं व्यापारीतय्‌त अन स्टाफत तइबलय् छ नेवाः भाय् खँ सः ला कि मसः धकाः नेवाः भाय् खँ सःपिं जक झीसं पसलय् स्टाफ तयाः वने फत धाःसा नं थुकी चाहिँ 25% नेवाः भाय्‌या विकास यायेगुली झीसं कोसिस याये धुन। थौंकन्हय् थें दबू दय्‌केगु मदु। दुई पाँच भाइपिं मिले जुयाः ड्रम जुइ हयाः, सिँ द्यःने तयाः, जस्ता द्यःने तयाः, तास द्यःने तयाः चाहिँ मतलब दबू दय्‌काः झिलिमिलि यानाः अन दबू ब्याहां सुरु यायेमाः। यायेबलय् व दबू ब्याहां ला यक्व स्वः वना। अले स्वः वंबलय् नं छथाय् स्वये स्वये सिधल धायेव, ए, फलाना थाय् वंगुलिं फलानागु क्यने च्वंगु दु धकाः अन सिधय्‌सां अन अन ब्वाँय् वनी। अन स्वये, अन स्वये, सुथय् तक हे थ्व दौ ब्याहा चले जुनि। जिपिं स्वः वना। तर उकिं यक्व नेवाःतय्‌त प्रभावित याःसा लँय् बँय् फ्यतुना, झ्यालय् झ्यालय् मनूत च्वना, कःसिं कुतुं हे जुंक झ्यालय् झ्यालय् च्वना, माइक तया, उलि चाहिँ मतलब दौ ब्याहां प्रभावित याःगु खः। आः थ्व नेवाः युट्युबं ला अझ जिगु बिचारं प्रभावित याकी थें च्वं। छाय् धाःसा थःत माःगु ब्याहा स्वयेमाल, छगू क्लिक याये धुन, व पूरा ब्याहा थः कोठाय् च्वना, खाताय् च्वना मज्जां स्वयाच्वने दुगु जुल।